ओडिशा शिक्षा संयोग कार्यक्रम गजपति जिला पिलामाने आज दशम श्रेणी साहित्य सिंधु बहिर प्रथम गद्य पढ़ा जार नाम हूँ जन्मभूमि। से प्रबंधर प्राबंधिक होउछंती डॉक्टर कृष्णचंद्र पाणिग्राही। भाग एक पढ़ा कारण विषयटी बहुत दीर्घ थिबारु आमे ताकू भाग भाग करी प्रति क्लास माध्यम रे पढ़ा। प्रथम जानिबा शीर्षकर अर्थ। गोटे गीत माध्यम आम शीर्षकर अर्थ को जानिबा। सचिन राउतराय लिखित ये गीतटी है जननी जन्म माटी यही मोर गाँ भूली नहीं न भूलिबी केबे तार ना दिने हेले पदे से तो देई नहीं गाली माँ परी करे मते जीवन संखाली। जन्मभूमि र अर्थ हेउची जन्मस्थान मातृभूमि ଯେଉଁଠାରେ ଆମେ ସମସ୍ତେ ଜନ୍ମ ଲାଭ କରିଛେ। ମାତୃଗର୍ଭରୁ ପଡ଼ି ପ୍ରଥମେ ଆମେ ଯେଉଁଠାରେ ଭୂମି ସ୍ପର୍ଶ କରିଥିଲେ ସେହି ସ୍ଥାନ ହେଉଛି ଆମ ପାଇଁ ଜନ୍ମଭୂମି। ଏହି ଜନ୍ମଭୂମି ଉପରେ ତୁମେ ଜାଣିଥିବ ସପ୍ତମ କ୍ଲାସରେ ପଢ଼ିଥିବ ଭକ୍ତ କବି ମଧୁସୂଦନ ରାଓଙ୍କ ଲିଖିତ ତୁହି ମା ଜନ୍ମଭୂମି ପବିତ୍ର ଭାରତ ଭୂମି ତୋହରି ସନ୍ତାନ ଆମ୍ଭେ ଅଟୁ ସରବେ ତୋରସି ଚରଣ ସେବା ପାଇ ମନ ପ୍ରାଣ ଦେବା ଗାଇବା ତୋହରି ନାମ ଆନନ୍ଦ ରବେ ତୋ ଆନନ୍ଦେ ହୋଇବା ସୁଖୀ କାନ୍ଦିବା ଦୁଃଖରେ ତୋର ହୋଇ ନ ଦୁଃଖୀ। ଏହି ମହାନ ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱର ଅଧିକାରୀ ପ୍ରଗାଢ଼ ବିଦଗ୍ଧତା ଥିବା ସେହି ମଧୁସୂଦନ ରାଓଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଭକ୍ତ କବି ଉପାଧିରେ ମଧ୍ୟ ସମ୍ମାନିତ କରାଯାଇଥିଲା। ତେଣୁ ଜନ୍ମଭୂମିକୁ ଯେଉଁମାନେ ଭଲ ପାଆନ୍ତି जन्मभूमि को जो मैंने आदर करती से निश्चित भाव भविष्य गोटे महान पांडित्यर अधिकारी तापर जानिबा प्राबंधिक परिचय। जांचे प्राबंधिक नाम हूँ डॉक्टर कृष्णचंद्र पाणिग्राही जहाँकर जन्म 1 डिसेम्बर 1909 मसीह होता। जन्मस्थान मयूरभंज जिलार खिचिंग ठारे होता। पिता नाम सागर पाणिग्राही एवं माता नाम सरस्वती देवी थिला। डॉक्टर कृष्णचंद्र पाणिग्राही ओडिशार मयूरभंज जिलार खिचिंग ठारे 1909 मसीह एक गरीब ब्राह्मण परिवार रे जन्मग्रहण करथिले। 10 वर्ष बयस से निज पिता को हरईदेले। आर्थिक दुरवस्था और रुग्ण स्वास्थ्य तांकु निज गतिपथरे अग्रसर हेबाकू देउ नथिले मध्य तांकर प्रगाढ़ चेष्टा द्वारा से अगाध पांडित्यर अधिकारी हो पाइथिले। केतेबेले शिक्षण पई रोषेई करित केतेबेले घास काटी निजर जीविका निर्वाह करथिले। वृत्ति टंका तांकु सहाय हेउथिला। कृष्णचंद्र रेभेन्सा महाविद्यालय इतिहास रे एमए पास करथिले और उत्कल विश्वविद्यालय संस्कृत विषय मध्य पीएचडी लाभ करथिले। से जड़े प्रत्नतत्वविद भाव भारत सरकार अधीन 1937 मसीह 1944 मसीह और ओडिशा संग्रहालय प्रत्नतत्वविद भाव 1947 मसीह 1951 मसीह कार्य निर्वाह करथिले। तापरे से अध्यापना कार्य को आरंभ करथिले। रेभेन्सा महाविद्यालय तांकर अध्यापक जीवन आरंभ होइतिला बा रेभेन्सा महाविद्यालय से लेक्चर थिले। ब्रह्मपुर विश्वविद्यालय से इतिहास विभाग प्रोफेसर भावरे सेवा निवृत्त बा रिटायरमेंट होइतिले। समाज पाई तथा व्यक्ति विशेषक पाई निजर सबुकिछि दान कला परे एवं सारा जीवन को माँ माटी मनीषर सेवारे उत्सर्गीकृत कला परे मध्य तांकर व्यक्तिगत जीवन थिला कंकरित तथा बंधुर एवं धूसर। विशेषकर ये माटी मार सेवा करू करू ये महानुभवंकर देहवासन हुए 1987 मसीहा फेब्रुआरी मास 25 तारिख रे। सही दिन ओडिया साहित्य काशरू एक उज्ज्वलतम ज्योतिष्क निष्प्रभ हो जाइतिला। तांकर जो ज्ञान तांकर जो पांडित्यता जहाँ थिला ताकू
आज मध्य शत चेष्टा कले हुए तो से स्थान पूरण करने असंभव हो एवं से ये साहित्य जगत को जो कृति बा जो पुस्तक लिखि जाइछन्ति ताहा आज मध्य सुनार अक्षर भली ताहा विदित होइछि। प्रथम जानिबा साहित्य कृति विषय रे प्रथम विषय हो प्रबंध मानस जो थर कि जन्मभूमि विषय कोणा जाइछि और इतिहास और किंवदंती सारला साहित्यर ऐतिहासिक चित्र आ गोटे लेक्चर निजर आत्मजीवनी संबलित पुस्तक मो समयर ओडिशा से मध्य तांकर जीवन काल भितरे पांडित्यर पराकाष्ठा देखाई विभिन्न जगार मध्य विभिन्न पुरस्कार मध्य अर्जन करछन्ति। से पुरस्कार और सम्मान भितरे प्रथम देखागले सारला सम्मान मध्य पाइछन्ति 1983 मसीह पद्मश्री पुरस्कार पाइछन्ति 1976 ख्रीष्टाब्द रे ओडिया साहित्य एकाडेमी तरफ पुरस्कार मध्य पाइछन्ति 1969 ख्रीष्टाब्द रे। मो समयर ओडिशा तांकर जीवनी और भ्रमण साहित्य इंग्राजी रे मध्य लिखिछन्ति पुस्तक जार नाम होछि भुवनेश्वर प्रत्नतात्विक अवश्य। ये जो विषयटी इंग्राजी से लिखिथिले जा द्वारा कि न केवल ओडिशा रे यह पाठक माने पाठन करुथिले सारा पृथ्वीर अगणित छात्र छात्री मध्य ये विषय पढ़ी ओडिशार प्राकृतिक सौंदर्य जन्मभूमि प्रति थिबा ममता एवं प्राबंधिकर अगाध पांडित्यता को भूरी भूरी मध्य प्रशंसा करथिले। तेणु तापरे जिबा एही जन्मभूमि विषयटीर पृष्ठभूमि बा विषयटी के उद्देश्य लेखा जाइछि जानिबा प्रबंध मानसरु संगृहीत होइतिबा एही जन्मभूमि प्रबंधटीरे लेखक होउचन्ति लेखक जन्मभूमिर प्रकृत अर्थ संधान करी अरण्य प्रकृति बेष्टित निज पल्ली प्रकृतिर जन्ममाटीर अनन्य महत्व को प्रतिपादन करिसेंति एवं गाँव राज्य देश और विश्ववासी होगापी एवं महानुभवतार परिधि को प्रथमे गाँव आरंभ करने को आह्वान देइचंती। वसुधैव कुटुंबकम भावना रे ये प्रबंधटी परिपुष्ट होइछि। जदि आमे जेते पाठ पढ़िबा जेते ज्ञान अर्जन करिबा बा विश्वविख्यात होगा चाहिबा तेणु प्रथमे आमे गाँव ही सबकिछि शिक्षा लाभ करने को पड़िबा। वसुधैव कुटुंबकम जो विषयटी समग्र पृथ्वी होउछि गोटे परिवार सदृश आमे ताहार होउछु समस्ते जने जने सदस्य। तेणु वसुधा किमिति रक्षा पाई परिबो एवं पृथ्वी रे आमे समस्ते गोटे परिवार होइकिन चलिबा ता पई ए विषय माध्यम रे कृष्णचंद्र पाणिग्राही उद्बोधन आमको देइछन्ति। ए विषयटे देखिबा एक परिवारत्व परंपरा धर्मांतर ग्रहण व्यक्ति परि शिक्षा समाप्ति पर शिक्षित व्यक्तिर केमिति पुनर्जन्म घटी मनुष्य केवल जुक्तिवादी जीवन नुहे से गतानुगतिकर दास बा परंपरार से होछि दास। शिक्षित गोष्ठीर पल्लीपति थिबा विमुखता निज वास्तविकता को अंगे निभाइबा ए विषय रे परिलिखित हुए। आवरी मध्य शिक्षित संप्रदाय व श्रीकृष्ण मध्य रे तुलना केते दूर जुक्तियुक्त ता मध्य विषय रे वर्णित होइछि। शिक्षित समाज ग्रामवासी कर्म योजना रे केमिति सामिल होगा पाई मध्य आह्वान दि जाइछि। शिक्षित समाज भल ग्रामवासी तथा ओडिशावासी तथा भारतवासी एवं भल विश्ववासी हेबा पाई प्राबंधिक आह्वान दैछन्ति। परवर्ती हरे आसीबा विषय प्रवेश बुझिबा प्रबंधटे देखिबा प्राबंधिक निजको निजे किभଳି प्रश्न करिसेंती। काहाको मोर जन्म होई बोली कहिबी ए विशाल पृथ्वी विशाल एशिया महादेश विशाल भारतवर्ष ओडिशा देश बा मोर जन्मस्थान पल्लीग्राम कहते काहाको मोर जन्म होई बोली कहिबी। जदि मो गाँ को मु जन्म होई कहिबी मो गाँ ठारू कौन ओडिशा अलगा कि
ଓଡ଼ିଶାରୁ ଭାରତ କ'ଣ ଅଲଗା କି? ଭାରତରୁ ଏସିଆ ମହାଦେଶ କ'ଣ ଅଲଗା କି? ଏସିଆ ମହାଦେଶ କ'ଣ ପୃଥିବୀଠାରୁ ଅଲଗା କି? କେହି କାହାଠାରୁ ଅଲଗା ମଧ୍ୟ ନୁହଁ। ତେଣୁ ଏ ସମସ୍ତଙ୍କ ସହିତ ମୋ ପଲ୍ଲୀ ଗ୍ରାମର ବିଶେଷତ୍ୱ ବା ଏକତା ବା ମିଳନ ଯୋଗ ରହିଛି। ଏମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କେହି କାହାଠାରୁ ବିଚ୍ଛିନ୍ନ ହୋଇନଥିବାରୁ ବ୍ୟାପକ ଅର୍ଥରେ ଏ ସମସ୍ତେ ମୋର ଜନ୍ମଭୂମି ହେଲେ ହେଁ ମାତୃଗର୍ଭରୁ ପଡ଼ି ମୁଁ ଯେଉଁଠାରେ ଭୂମିସ୍ପର୍ଶ କଲି ସେଇ ଜାଗା ହିଁ ମୋ ପାଇଁ ହେଉଛି ଜନ୍ମଭୂମି। ଆହୁରି ମଧ୍ୟ କହୁଛନ୍ତି, ଯେଉଁଠାରେ ରୂପ ରସ ଗନ୍ଧ ସ୍ପର୍ଶର ପ୍ରଥମ ପରିଚୟ ପାଇଲି। ରୂପ ରସ ଗନ୍ଧ ସ୍ପର୍ଶ କ'ଣ ନା ରୂପ ଏ ପ୍ରକୃତି ହେଉଛି ଚାରୁହର୍ମ୍ୟ ସାଇନୀ ବା ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟର ଗନ୍ତାଘର। ତା ରୂପକୁ ମୋ ମନ ଭିତରେ ଦେଖିଲି। ରସ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ପ୍ରକୃତି ପ୍ରଦତ୍ତ ଫଳର ରସକୁ ଆସ୍ୱାଦନ କଲି। ଗନ୍ଧ ପ୍ରକୃତି ବକ୍ଷରେ ଫୁଟି ଉଠୁଥିବା ରଙ୍ଗ ବେରଙ୍ଗର ଫୁଲର ମହକକୁ ମୁଁ ଆଘ୍ରାଣ କଲି। ସ୍ପର୍ଶ ଚିର ପ୍ରକୃତିର ମଳୟ ପବନକୁ ମୁଁ ଅନୁଭବ ମଧ୍ୟ କଲି। ଏହିସବୁ ପରିଚୟ ପାଇଲି ଯେଉଁଠି ମୁଁ ଜନ୍ମ ନେଲି। ପ୍ରଥମେ ବିଷମ ବିପାକ ବେଳେ ଯେ ଅଞ୍ଚଳ ଫଳପୁଷ୍ପ ଶାକ ତଣ୍ଡୁଳ ଢାଳି ଦେଇ ଶିଶୁ ପ୍ରାଣକୁ ପରିପୁଷ୍ଟ କଲା, ସେହି ପଲ୍ଲୀ ହିଁ ମୋର ଜନ୍ମଭୂମି। ବିଷମ ବିପାକ ବେଳେ, ବିଷମ ବିପାକ କହିଲେ କ'ଣ? ଦୁଃଖ କଷ୍ଟ ସମୟରେ ଯେଉଁ ଅଞ୍ଚଳ ମୋତେ ଫଳ ଆଉ ଫୁଲ, ଶାକ କହିଲେ ଶାଗ, ତଣ୍ଡୁଳ କହିଲେ ଚାଉଳ ବା ଅନ୍ନ ମୋତେ ଦେଇ ଯେଉଁ ମୋର କୁନି ପିଲା ଥିଲି, ଯେଉଁ ଶିଶୁ ପ୍ରାଣକୁ ମୋର ପରିପୁଷ୍ଟ କରିଥିଲା ବା ହୃଷ୍ଟପୁଷ୍ଟ କରିଥିଲା, ସେହି ପଲ୍ଲୀ ହିଁ ହେଉଛି ମୋ ପାଇଁ ଜନ୍ମଭୂମି ବା ଜନ୍ମ ମାଟି। ଆହୁରି କହୁଛନ୍ତି ଲେଖକ କ'ଣ? ସେହି ମୋର ମାତା ଧାତ୍ରୀ ଓ ଶିକ୍ଷୟିତ୍ରୀ। ସେହି ହେଉଛି ମୋର ମା, ସେହି ହେଉଛି ମୋର ଧାଇ। ସେ ମୋର ମା ଅଟେ, ପୁଣି ଧାତ୍ରୀ। ଧାତ୍ରୀ କହିଲେ ଧାଇ, ଧାଇ କହିଲେ କ'ଣ ନା ଯିଏ ଆମକୁ ଲାଳନ ପାଳନ କରେ, ଓ ଶିକ୍ଷୟିତ୍ରୀ। ଏ ମଧ୍ୟ ସେ ଜନ୍ମଭୂମି ମଧ୍ୟ ବା ଜନ୍ମମାଟି ମଧ୍ୟ, ଜନ୍ମମାଟି ବା ମାଟି ମା ମୋତେ ମଧ୍ୟ ଶିକ୍ଷା ଦେଇଛି। ସେ ମୋ ପାଇଁ ଶିକ୍ଷୟିତ୍ରୀ। କ'ଣ ଶିକ୍ଷା ଦେଇଛି? କେଉଁଟା କରିବି, କେଉଁଟା କରିବି ନାହିଁ, କେଉଁଟା ଠିକ୍, କେଉଁଟା ଭୁଲ, ଯେ ପ୍ରକୃତିରେ କେଉଁଟା ଗଛ, କେଉଁଟା ପାଣି, ଜଳ, ପର୍ବତ, ଉଦ୍ଭିଦ, ଆକୁ ସବୁ ଜାଣିବି। ଏହି ହିଁ ମୋତେ ଜନ୍ମଭୂମି ବା ମାଟି ମା ମୋତେ ଶିଖେଇଛି। ଶିଖେଇଥିବାରୁ ଇଏ ମୋ ପାଇଁ ହେଉଛି ଶିକ୍ଷୟିତ୍ରୀ। ଆୟୁସୂର୍ଯ୍ୟ ଯେତେ ବେଶୀ ବଢ଼ି ଚାଲିଛି, ତା ସହିତ ମୋର ସମ୍ବନ୍ଧ ସେତେ ବେଶୀ ଘନିଷ୍ଠ ହେବାର କଥା। କିନ୍ତୁ ଏ ସମ୍ବନ୍ଧ ଦିନକୁ ଦିନ କ୍ଷୀଣ ହୋଇ ଯେପରିକି ଲୀନ ହେବାକୁ ବସିଛି। ଆୟୁସୂର୍ଯ୍ୟ, ଆୟୁଷ ରୂପକ ସୂର୍ଯ୍ୟ। ଆୟୁସୂର୍ଯ୍ୟ କହିଲେ କ'ଣ ଏଠି କାହିଁକି କୁହାଯାଇଛି? ନା ଆୟୁଷ ରୂପକ ସୂର୍ଯ୍ୟ ଯେମିତି ପୂର୍ବ ଆକାଶରେ ଉଦୟ ହୋଇ ପଶ୍ଚିମ ଆକାଶରେ ଅସ୍ତ ହୋଇଯାଆନ୍ତି, ଠିକ୍ ସେହିପରି ମୋ ଆୟୁଷ ଦିନକୁ ଦିନ ବଢ଼ି ବଢ଼ି ଚାଲିଛି। ତା ସହିତ ମୋର ଜନ୍ମଭୂମି ସହିତ ସମ୍ପର୍କ ସେତେ ବେଶୀ ଘନିଷ୍ଠ ବା ନିବିଡ଼ ହେବାର କଥା। କାରଣ ଛୋଟବେଳୁ ମୁଁ ଜନ୍ମ ନେଇକି ଆଜିଛି, ମୋତେ ବହୁତ ବୟସ ହୋଇଗଲାଣି। ମୋର ଆୟୁଷ ରୂପକ ସୂର୍ଯ୍ୟ ବଢ଼ି ବଢ଼ି ଚାଲିଛି, ମୋ ଆୟୁଷ ବଢ଼ି ବଢ଼ି ଚାଲିଲାଣି। କିନ୍ତୁ ମୋ ଜନ୍ମଭୂମି ପ୍ରତି ଯେଉଁ ସମ୍ପର୍କ ନିବିଡ଼ ହେବାର କଥା ବା ଗୋଟିଏ ସୂତ୍ରରେ ବାନ୍ଧି ହୋଇଯିବା କଥା, କିନ୍ତୁ ଏ ସମ୍ବନ୍ଧ ବା ସମ୍ପର୍କ ଦିନକୁ ଦିନ କ'ଣ ହୋଇଛି ନା କ୍ଷୀଣ ହେବାକୁ, ଯେପରି ଲୀନ ହେବାକୁ ବସିଲାଣି। ଧୀରେ ଧୀରେ ସମ୍ପର୍କ ବିଚ୍ଛୁରିତ ହୋଇକି ଆସିଲାଣି, ଲିଭି ଲିଭି ଆସିଲାଣି ଏ ସମ୍ପର୍କ। ଆଉ ଜନ୍ମଭୂମି ପ୍ରତି ଏ ସମ୍ବନ୍ଧ ଆଉ ନିବିଡ଼ ସମ୍ପର୍କ ଆଉ ନାହିଁ। ତେଣୁ ଏହିପରି ଭାବରେ ଆଜି ଏତିକି ପ୍ରଥମ କ୍ଲାସ୍ରେ ପଢ଼ିଥିବା। ପରବର୍ତ୍ତୀ ପାରା ଆମେ ଦ୍ୱିତୀୟ କ୍ଲାସ୍ରେ ପଢ଼ିବା। ତେଣୁ ଏହାର କଠିନ ଶବ୍ଦ ମଧ୍ୟ ଅଛି, ଜାଣିବେ। ମୁଁ ମଧ୍ୟ କହିଦେଲି। ତାପରେ ଶିକ୍ଷଣ କାର୍ଯ୍ୟ ଦେଖିବା। ଶିକ୍ଷଣ କାର୍ଯ୍ୟରେ ଦେଇଛି ଜନ୍ମଭୂମି ପ୍ରବନ୍ଧର ପ୍ରାବନ୍ଧିକଙ୍କ ନାମ କ'ଣ? ଜାଣିଛନ୍ତି ପ୍ରଫେସର କୃଷ୍ଣଚନ୍ଦ୍ର ପାଣିଗ୍ରାହୀ। ସେ ଇଂରାଜୀରେ ଲେଖିଥିବା ଗବେଷଣା ଗ୍ରନ୍ଥର ନାମ କ'ଣ? ଭୁବନେଶ୍ୱରରେ ପ୍ରତ୍ନତାତ୍ତ୍ୱିକ ଅବଶେଷ। କେଉଁ ପୁସ୍ତକରୁ ଏହି ଜନ୍ମଭୂମି ପ୍ରବନ୍ଧଟି ଆସିଅଛି? ତମେ ଜାଣିଥିବ।
प्रबंध मानसरू यही जन्मभूमि प्रबंधटी आसीअछि। केउठारे प्राबंधिक जन्म होइतिला? मयूरभंजर खिचिंगठारे जन्मग्रहण करथिले प्रोफेसर कृष्णचंद्र पाणिग्राही। प्राबंधिक रचित आत्मजीवनी संबलित पुस्तक मो समयर ओडिशा एवं शिक्षण कार्य 2 रे रही जन्मभूमि सहित क स्तंभ ख स्तंभ मेलन क स्तंभ ख स्तंभ मेलन करिब। जन्मभूमि प्रबंध मानसरू आसीअछि। आत्मजीवनी मो समयर ओडिशा शिशुपाण को प्राण को परिपुष्ट विषम विपाक गवेषणा ग्रंथ भुवनेश्वर प्रत्नतात्विक अवशेष मयूरभंज खिचिंग। से भाव में गृह कार्य दि जाइछि। एटा घरे करिकी आनिब। जन्मभूमि कहले क्या बुझाए? वसुधैव कुटुंबकम कहले कौन बुझ? आयु सूर्य सह क्या तुलना कर जाइछि? प्राबंधिक जन्मभूमि सहित संबंध किपरि अछि? धन्यवाद। आज क्लास को विराम दबा।